अस्सलाम वालेकुम दोस्तों ये वीडियो प्ले करने से पहले यहाँ पे थोड़ा सा मैं आप लोग के साथ शेयर करना चाहूँगा। दोस्तों जिन एक मखलूक है, यानी जिन नाम की एग्जिस्टेंस इस दुनिया में है, ये चीज़ कुरान पाक से साबित है और इस चीज़ को कोई झुठला नहीं सकता। पर दोस्तों जिस तरह से इस वीडियो में ये औरत दावा कर रही है कि मेरी शादी एक जिन के साथ हुई है और मैं इस जिन के बच्चे की माँ बनने वाली हूँ, इस चीज़ पे मैं बिल्कुल भी यकीन नहीं करता। पर दोस्तों इस औरत का कहना है कि मेरी मुलाकात उस साइड वाले कश्मीर में नीलम वैली में हुई। इस औरत का कहना है कि हम गाड़ी में थे और हम एक आंधी तूफान में फंस गए और अचानक से इंसानी शक्ल में हमारे सामने एक आदमी आता है और वो हमको वहाँ से बचाता है। दोस्तों क्या ये पूरी कहानी आप लोग इस वीडियो में देख लें। यहाँ पे नए दोस्तों से भी रिक्वेस्ट है कि चैनल के साथ जुड़ जाए, चैनल को सब्सक्राइब करें, क्योंकि इस चैनल पे आपको कश्मीर रिलेटेड और बाकी दुनिया रिलेटेड पे इम्पोर्टेंट अपडेट्स के साथ साथ ऑथेंटिक कंटेंट्स भी देखने को मिलते ही रहते हैं। आप लोग पहले ये वीडियो देख लें। इनसे मैंने रिक्वेस्ट की, जब इनकी बातें आप सुनेंगे ख़ास तौर पे जिन्नात के हवाले से, तो आप बहुत ज़्यादा हैरान रह जाएंगे। और मैं रिकॉर्डिंग से पहले जब मैं इनसे बातें सुन रहा था, यकीन करें मेरे ऊपर एक सख्ता तारी हो गया कि यार क्या ऐसे मामलात भी हो सकते हैं। और ये जो खातून हैं ये क्लेम करती हैं कि इनकी जो शादी है वो एक जिन के साथ हुई है। हालांकि मैं इस चीज़ पे बिलीव नहीं करता कि ये कैसे हुई है। सारी कहानी इनसे सुनते हैं, इनसे पूछते हैं। मुसलसल 6 महीने कोशिश करने के बाद आज मैं इनके सामने आया हूँ और इन्होंने इजाज़त दी है। वो भी पूछता हूँ कि इतना टाइम इन्होंने क्यों लिया मुझे इजाज़त देते हुए। तो मैडम बहुत बहुत शुक्रिया। सबसे पहले तो ये फरमाइएगा कि 6 महीने क्यों लगा दिए मुझे टाइम देते हुए कि मैं आपको अगर ये मसला है, मैंने कहा मैं आपका इंटरव्यू करने आता हूँ, मुझे कोई चीज़ें बताएं, हम आपके मसले हल कर सकते हैं, लेकिन आपने 6 महीने का अरसा लगा दिया। देखिए, पहली बात तो ये है कि पर्सनल लाइफ जो होती है वो इंसान कभी भी डिस्क्लोज़ करना नहीं चाहता, और ये थोड़ा डिस्प्यूटेड चीज़ है कि मेरे हस्बैंड जो हैं वो इंसान नहीं है, वो एक जिन है। और आपकी जिन से शादी हुई है, ये पक्की बात है? जी बिल्कुल, अल्हम्दुलिल्लाह। कितना अरसा हो गया है? ये तकरीबन 12 साल हो गए हैं। 12 साल आपकी शादी जिन से हुई है? जी बिल्कुल। और ये कोई ऐसी अनोखी बात नहीं है, मुझे हैरत होती है, लोग यकीन नहीं करते, इसलिए मैं ऐसी चीज़ें डिस्क्लोज़ भी नहीं करती। और आप इतने अरसे से कह रहे थे तो मैं पूछा था 6 महीने लगा जी बिल्कुल, मैं टाइम इसलिए नहीं दे पा रही थी कि मेरे शौहर को एतराज़ था इस चीज़ पे। और अभी बल्कि उन्होंने मुझे कहा कि चलें ठीक है, आप उनको अलाउ करें और बुलाएं, मैं भी मिलूंगा। जिनको जी बिल्कुल, उनको एतराज़ था कि हम आपके पास ना आए, आप उनसे पूछ के आपने हमें बुलाया? जी बिल्कुल, मैंने परमिशन ली है पहले अपने हस्बैंड से। उन्होंने इजाज़त दी है कि हम आ जाएं? उन्होंने कहा कि ठीक है, मैं चैलेंज करता हूँ, ऐसा कौन सा इतना बड़ा आमिल आ गया जो मुझे मेरी बीवी से दूर करेगा, तो आप बुला लो, मैं देख लूँगा। लेकिन यहाँ सेहन में तो ज़ाहिर है नहीं, हमारा मखसूस कमरा है, हमारा बेडरूम, वहाँ तो पे इस ही। घर में आप अकेले रहते हैं? जी बिल्कुल। बहन भाई थे, शादियाँ हो गई, फिर वो उनसे डरते थे मेरे हस्बैंड से, तो उन्हें ज़ाहिर है वाक़यात इस तरह के कुछ हुए। मतलब अब आपने अपने हस्बैंड से इजाज़त ली है कि कोई इस तरह का प्रोग्राम करते हैं और उन्होंने कहा कि आ जाएं, कोई मसला नहीं है? हाँ, मतलब ज़ाहिर है अगर आपको अपने आमिल पर यकीन है तो उनको भी अपने आप पर यकीन है। और कोई शौहर क्यों छोड़ के जाना चाहेगा बीवी को? मैं भी वैसे नहीं छोड़ना चाहती हूँ। एक मिनट कि काफ़ी ख़वातीन होती हैं जिनके साथ जिन्नात के मसले मसाइल हों तो वो जान छुड़वाना चाहती हैं, तो आप इसके साथ एक जिन के साथ शादी करके खुश हैं? अल्हम्दुलिल्लाह हम बहुत खुश हैं, और मैं नहीं, वो भी बहुत खुश हैं। और मुझे हैरत होती है कि लोग कहते हैं जी जिन आ गया और बंदा होश में नहीं है। ऐसा हरगिज़ नहीं है, मैं बिल्कुल होश में होती हूँ और मेरे साथ वो बैठे होते हैं, हम गप्पे लगाते हैं, बातें करते हैं और बिल्कुल वैसे ही रहते हैं जैसे हस्बैंड वाइफ रहते हैं। कितना अरसा हो गया शादी हुई है? 12 साल हो गए। 12 साल से आपने जिन के साथ शादी की हुई है? जी अल्हम्दुलिल्लाह। अच्छा यार, है ये तो कोई कसवत साहब, मैंने ऐसा केस कोई नहीं हैंडल किया। मैं तो, आप खुश हैं? अल्हम्दुलिल्लाह मैं बहुत खुश हूँ, मेरे हस्बैंड बहुत अच्छे हैं, मेरा बहुत ख्याल रखते हैं। आपकी शादी कैसे हुई, उनसे मुलाकात कैसे हुई, थोड़ा आप बता सकती हैं? जी बिल्कुल, हम लोग गए हुए थे नॉर्दर्न एरिया में। हाँ। और बस मरी साइड पे? जी कश्मीर साइड पे, नीलम वैली में हम वहाँ गए हुए थे। और बस वापस आ रहे थे तो बारिश हो गई, तूफ़ान आ गया और बड़े मतलब उस वक्त उन्होंने हमें बचाया, हमारी गाड़ी को, मेरे बहन भाई भी साथ थे।
ہمیں ایسے لگا کہ کوئی معجزہ ہوا ہے، اللہ کی طرف سے گاڑی جو ہے وہ گرنے سے رک گئی ہے، لیکن وہ شاید انہیں میں پسند آ گئی تھی اور وہ ہمارے ساتھ ساتھ تھے تو انہوں نے بچا لیا۔ اس کے بعد پھر وہ ظاہر ہونے میں تھوڑا انہوں نے وقت لگایا، کیونکہ ظاہر ہے میں انسان تھی اور ڈر جاتی، لیکن انہوں نے میرا اعتماد حاصل کیا اور مجھے بغیر نکاح کے چھوا نہیں۔ یہ بہت بڑی چیز تھی میرے لیے، ٹرسٹ پہلے گین کیا انہوں نے، اور الحمدللہ آپ کا باقاعدہ نکاح ہوا؟ جی ہیپیلی میرڈ لائف ہم گزار رہے ہیں۔ تو انہوں نے پرپوز کیسے کیا؟ دیکھیں، جب انہوں نے یہ ریویل کیا، پہلے انسانی شکل میں وہ مجھے ملتے رہے، آہستہ آہستہ ہمارے درمیان پیار بڑھا، میں نے بہن بھائیوں کو بتایا میں نے یہاں شادی کرنی ہے۔ جب انہوں نے یہ کہا کہ یہ پیرنٹس کو لے کے آئے تو اس وقت پتہ چلا، مجھے بھی پتہ نہیں تھا پہلے، لیکن انہوں نے ٹرسٹ جیتا میرا۔ پیرنٹس کو اعتراض تھا، پیرنٹس کی بھی ڈیتھ ہو گئی، ہم نے کچھ عرصہ انتظار کیا ظاہر ہے، اور وہی سب معاملات جیسے ہوتا ہے، والدین بالکل برداشت نہیں کرتے، انسان سے برداشت نہیں کرتے کہ وہ سن کی شادی ہو، اور وہ تو پھر جن تھے تو تھوڑا مسئلہ ہوا۔ پھر بہن بھائی بھی چھوڑ گئے، ظاہر ہے ڈرتے تھے وہ، تو میں بہرحال خوش ہوں الحمدللہ، مجھے کوئی گھر والے راضی ہو گئے افریقہ میں جن سے شادی کرنی ہوئی؟ نہیں ہوئے نا، نہیں راضی ہوئے، مطلب بہن بھائی چھوڑ گئے مجھے، میں اب اکیلی رہتی ہوں۔ اس وجہ سے چھوڑ گئے؟ جی بالکل۔ اور آپ بتا رہی تھی کہ یہ گھر بھی وہ آپ کو نہیں دینا چاہ رہے تھے، لیکن ان کو جب تکلیفیں شروع ہوئی، ان کے مسئلے مسائل ایسے ہی ہوئے، چھوڑ پھر گئے، انہوں نے مجبور ہو کے یہ گھر میرے حوالے کر دیا۔ ایسے ہی مطلب ظاہر ہے وہ ڈر پہلے وہ رہے کہتے تھے حصہ مانگ رہے تھے، کیا حصے مانگ رہے تھے، پھر اس کے بعد جب ان کے ساتھ واقعات ہونا شروع ہوئے وہ ڈرے، خود ڈر کے خود ہی نکل گئے، اور اب تو وہ ادھر کا رخ بھی نہیں کرتے۔ کیا بات کر رہی ہیں دیکھیں اتنا آپ نے؟ حیران ہمیں ہی رکھ دی ہے۔ میرا نہیں خیال کہ اس میں کوئی حیرانی کی بات ہے۔ نہیں میرے لیے بڑی حیرانی کی بات ہے، میں تو جس خواتین سے ملا وہ جان چھڑوانا چاہتی ہیں، آپ کہتی ہیں میرے ہسبینڈ ہے، میں خوش ہوں۔ نہیں میرے ہسبینڈ بہت اچھے ہیں، اور میں نے جب ان کو کہا تو وہ مجھے کہہ رہے تھے تم مجھ سے الگ ہونا چاہتی ہو، میں نے کہا بالکل نہیں، تو انہوں نے کہا ٹھیک ہے پھر بلا لو، میں بھی دیکھتا ہوں کون سورما ہے جو مجھے یہاں سے ہٹا سکتا ہے یا میری بیوی سے مجھے دور کر سکتا ہے۔ نہیں اگر آپ خوش ہیں تو ہمیں کیا اعتراض ہے، ہم کوئی اس سے لڑنے تھوڑی ہیں۔ دیکھیں آپ اتنے عرصے سے کہہ رہے تھے۔ مجھے ایک بات بتائیں جی یار، میں آپ نے یقین کریں میں اس وقت ہوش میں نہیں بیٹھا، میں کیا باتیں کر رہا ہوں میں۔ اچھا مجھے ایک چیز بتائیں کہ جب نکاح ہوا ہے تو اس نکاح کے دوران کن لوگوں نے شرکت کی ہے؟ جیسے ہمارے عام لوگوں کے نکاح ہوتے ہیں جی اور مطلب دو گواہان ہوتے ہیں، لڑکی کی طرف سے بھی ہوتے ہیں لڑکے کی طرف سے، تو آپ کا کچھ ایسا سین ہوا اس نکاح میں؟ کون کون لوگ موجود تھے؟ پھر آپ کا جو ملاپ وغیرہ ہوتا ہے معذرت کے ساتھ، اب ظاہر ہے وہ کیسے ایک نظام چلتا ہے، مطلب ایک جن کے ساتھ ایک انسان کا، یہ سمجھ سے باہر ہے چیزیں۔ دیکھیں یہ کوئی اتنی بڑی چیز نہیں ہے اگر آپ اس کو ہوا نہ بنائیں، اور دوسری بات یہ کہ جب وہ مجھے پہلی بار ملے تو انسانی شکل میں ملے، اور تب سے لے کے اب کیسی تک شکل تھی؟ ماشاءاللہ بہت خوبصورت ہیں، بہت ہینڈسم ہیں، اور یہ سچ اے نائس پرسن، مطلب یو کانٹ بلیو وہ جتنے اچھے ہیں، جتنے مطلب انہوں نے کبھی مجھے فیل نہیں ہونے دیا کہ وہ کسی اور مخلوق سے تعلق رکھتے ہیں۔ اور جب ہمارا نکاح بھی ہوا تو ان کے اور ایک دو فرینڈز بھی شامل ہوئے انسانی شکل میں، اور باقاعدہ ہم نے ایک بوٹ میں شادی کی، کسی کو احساس تک نہیں ہوا کہ انسان بن کے رہے۔ جی بالکل، اور کسی کو پتہ نہیں چلا کہ یہ جو ہیں جن ہیں اور ایسا کچھ ہوگا، اور میں نے بھی ریویل نہیں کیا کیونکہ میں چاہتی تھی، مجھے محبت تھی ان سے، تو الحمدللہ ایک جائز رشتے میں ہیں ہم اور بہت خوش ہیں۔ یہ آج ایک نئی چیز سامنے آ گئی ہے جی، انہوں نے کیا ہے؟ اچھا ایک بات بتائیں، جی کیا پوچھوں آپ سے، مجھے تو خود سمجھ نہیں آ رہی، یقین کریں میرا دماغ سے چیزیں ہی نکل گئی ہیں۔ اچھا معذرت کوئی چیز اگر بری لگے پوچھتے ہو؟ نہیں پوچھیے۔ آپ کہاں ملتے ہیں، مطلب آپ کی ملاقات کہاں ہوتی ہے؟ شادی کے بعد آپ کی ملاقات کہاں ہوئی؟ ہمارے بیڈ روم میں، جیسے عام لوگوں کی ملاقات ہوتی ہے؟ ظاہر ہے ہسبینڈ وائف ہیں تو ویسا ہی ریلیشن ہے انسان بن کے ہمارا۔ آتے ہیں؟ ہاں جی بالکل، میرے سامنے وہ آپ انسانی کے شکل سامنے میں جب آتے ہیں بیٹھتے انسانی ہیں، شکل میں آتے ہیں؟ اور بالکل، اور ہم اکٹھے بیٹھ کے باتیں کرتے ہیں، ہر چیز ویسے ہی ہوتی ہے جیسے ایک نارمل ہسبینڈ لیکن وائف آپ ایک میں بات ہوتی کر ہے۔ رہی تھی جب انٹرویو سے پہلے کہ وہ شیشے میں نظر نہیں آتے، کیا ایسا ہے؟ ہاں ظاہر ہے، مطلب کچھ چیزیں ہیں لیکن جب مجھے نظر آتے ہیں تو مجھے کوئی دقت نہیں ہے، آپ کو نظر آتے ہیں؟ مجھے تو نظر آپ آتے کے ہیں گھر میں سے انسانی کسی شکل اور نے میں۔ بھی دیکھا ہے؟ نہیں، انہوں نے فیل کیا ہے۔ تو آپ کی ملاقات ایسے ہوتی ہے، آپ کے ساتھ سو جاتے ہیں یا بیٹھ جاتے ہیں؟ ظاہر ہے ہسبینڈ ہے تو نکاح میں ہے تو
क्या बहन भाइयों की तरह थोड़ी रहेंगे। अच्छा, तो ये बताइए गا कि जिस तरह जब एक औरत मर्द की शादी होती है, जी जी और जैसे कि आप फरमा रही हैं कि 12 साल का एक अरसा हो गया, बहुत बड़ा अरसा होता है 12 साल, तो कोई बच्चा वगैरह हुआ, कोई ऐसा चांस हुआ, या ज़ाहिर बात है वो चीज़ें भी तो होती होंगी ना जो एक हस्बैंड वाइफ की होती हैं। जी बिल्कुल ऐसा है। पहले मैं नहीं चाह रही थी कंसीव करना, मुझे थोड़ा टाइम लगा। मैं मेंटली प्रिपेयर्ड नहीं थी। शौहर से मोहब्बत है और मोहब्बत की शादी भी है, और हम दोनों खुश भी थे, या शायद हम चाह नहीं रहे थे कि हमारे दरमियान कोई तीसरा है, भले वो हमारी औलाद ही हो। लेकिन अभी मैंने कंसीव किया है, और अल्हम्दुलिल्लाह हम अपनी फैमिली कंप्लीट करने जा रहे हैं। मतलब कि जी क्या कहना जी चाह रही हैं आप? जी जी मैंने कंसीव किया है। एक्सपेक्टिंग एंड अल्हम्दुलिल्लाह वी आर आप गोइंग टू मेक आवर प्रेग्नेंट? फैमिली। या उसकी बच्चे की माँ या बनने, जिन के बच्चे की आप माँ बनने वाली हैं, ऑब्वियसली जिन के बच्चे की आप माँ बनने वाली हैं। हाँ, हस्बैंड है, जायज औलाद है, एक जिन के बच्चे की माँ बनने वाली हैं आप। तो क्या हो गया, इतनी बड़ी बात नहीं है, आप इतना हैरान तो हो। आपने कोई अल्ट्रासाउंड वगैरह कराया, नॉर्मल बच्चा है? जी बिल्कुल, फील हुआ हर चीज़, वैसे हार्ट बीट अल्ट्रासाउंड पे आ रही है, सब शो हो रहा है। जाहिर है उसमें कुछ इंसानी खसूसियात भी तो होंगी ना। मैं दो दो मेरी समझ में ये चीज़ें नहीं आ रही, बिल्कुल नहीं आ रही। तो दोस्तों आप लोगों ने ये वीडियो देख ली, ये औरत सच बोल रही है या झूठ, ये इसका ईमान ही जानता है। यहाँ पे नए दोस्तों से भी रिक्वेस्ट है कि चैनल के साथ जुड़ जाए, चैनल को सब्सक्राइब करें। वीडियो में आप सबका बने रहने का बहुत बहुत शुक्रिया।